तड़पावे सै। हाय, तेरा रूप जिगर में रड़के आग लगावे सै। मन्ने पल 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 याद तेरी तड़पावे सै। हाय, तेरा रूप जिगर में रड़के आग लगावे सै। आंख्यां का यो काजल, गोरी करे सै मन्ने घायल। तू सहज सहज पाथर ले, मेरा दिल धड़कावे पायल। मन्ने पल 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 याद तेरी तड़पावे सै। तेरा रूप जिगर में रड़के आग लगावे सै। पल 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 याद तेरी तड़पावे सै। हाय, तेरा रूप जिगर में रड़के आग लगावे सै। खिंचवां सूट पहन कर चाली के करवावेगी। खिंचवां सूट पहन कर चाली के करवावेगी। हो गोरिये, गोरी चलवावेगी। हो गोरिये, गोरी चलवावेगी। यम्मा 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 यम्मा, ये खूबसूरत समा। यम्मा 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 यम्मा, ये खूबसूरत समा। बस आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ होंगे। आज की रात है जिंदगी, कल हम कहाँ होंगे। धन्यवाद। ओ चढ़ी, मारो डोंगे पे डोंगे। अरे मैं के चंद्रू है क्या? ओ चंद्रू। हेलो, हेलो, बोलो। चंद्रू। ओए रामफल, तू और इधर? हाँ चंद्रू, मैं जब ही तो कह रहा था, घणी देर ते देख रहा था मैं कि लागे तो चंद्रू जिसी है, बाकी कोई और भी हो सके। बाकी चंद्रू। हाँ। घणे दिन में मिली है। अच्छा। कोई आना नहीं, जाना नहीं, फोन नहीं, फान नहीं, कोई चिट्ठी, खबर, संदेशा, कित रहा करे? कित रहा करूं? हाँ। तन्ने बेरा ना, आजकल बाहर रहण लगी मैं। कित रहे? कित के? 4-5 साल पहले छोटी सी थी। अच्छा। छोटा सा फ्रॉक पहनया करती, छोटी सी एक स्कर्ट सी पहनया करती। आजकल तो घणी लंबी हो रही है। हाँ, अब मैं बड़ी हो गई ना, तो मैंने वो छोटे कपड़े डालने बंद कर दिए। आजकल तो कपड़े भी बड़े बड़े पहनण लगी। और? ये छोटे कपड़ों का कोई काम नहीं। एक बात बता रामफली। हाँ। तू भी तो बड़े कपड़े डालने लगा, पहले तू भी छोटे डाला करता। हाँ, हम तो पहले भी इसे ही थे, आज भी इसे ही हैं, कल भी इसे ही रहेंगे। अच्छा। हाँ। बाकी सुना, ठीक ठाक? बिल्कुल मस्त। पढ़ाई लिखाई पूरी होगी कि चल रही है अभी? पूरी हो गई। अच्छा, आगे की कार्रवाई? आगे की कार्रवाई? हाँ, डॉक्टर साहब कह रहे हैं वो कार्रवाई शुरू करी ना करी? कौन सी? 20,000 वाली। उसमें तो अभी टाइम पड़ा है। ये बता। हाँ। तेरे मम्मी पापा? बिल्कुल बढ़िया। तेरे भाई बहन? एकदम मस्त। और तेरे अड़ोसी पड़ोसी? बिंदास। तेरा पुराना फ्रेंड? जम्मा बिल्कुल बढ़िया। रामफल गुजर? रामफल गुजर तो तेरे पास ही बैठा है, यू भी मस्त हो रहा है। सारे मस्त? हाँ। ठीक ठाक? बिल्कुल। 4-5 साल में मिली है चंद्रो, न्यू बता। हाँ। तेरे बालक ठीक है? बालक? बालक ठीक है? पहले तो ये बता, तुझे किस एंगल से लग रही हूँ कि मैं कैसे तू नीचे कैसे देखे, बालक नीचे हैं। मैं कह रही हूँ रामफल, अभी मेरी शादी नहीं हुई। अच्छा, फिर? हाँ, फिर के? बालक भी ना हुए? तो शादी नहीं होगी तो बालक कहाँ से होंगे? शादी जब होगी, जब हो जाएगी, पहले एक आध बालक तो चाहिए। तेरा दिमाग तो ठीक है? बिल्कुल ठीक। नू बता। शादी, बालक क्यों नहीं हुए? शादी नहीं हुई मेरी। इसलिए बालक नहीं हुए? हाँ। अगर शादी 10 साल ना हुई? तो 10 साल बालक ना हो। और 20 साल ना हुई? तो बालक ना होवे। और हुई ना तो? तो भी बालक ना होवे। यानी पहले शादी होगी? हाँ, पहले शादी होती है। उसके बाद बालक होंगे? उसके बाद बालक होते हैं। पहले नहीं हो सकते? ना। हो ही नहीं सकते? बिल्कुल नहीं। हाँ, कोशिश करी तने? मैं क्यों कोशिश करूंगी? यूं किया करें कि लहरों से डरकर नैया पार नहीं होती। अच्छा। अर चंद्रो, कोशिश करने वालों की कदे हार नहीं होती। नू बता। के बताऊं? तेरी शादी हो गई? ना। फिर तेरे बालक कितने हैं? नहीं, शादी नहीं हुई तो मेरे वही तेरी वाली बात है। ना ना, मुझे तो लग रहा है तू काम करके आ रहा है एक दो का। गलत बात। तो मेरे कैसे हो जाएंगे बालक? यूं बता। हाँ। तेरी शादी क्यों नहीं हुई? शादी कोई मुझे मिला नहीं ना मेरी पसंद का। हाँ? रामफल जी। हैं? देख, यूं बता। हाँ। इस माणस ते बढ़िया कोई मिल सके तने? सारे ठाठ करेगा। रामफल जी तो पहले ही हाथ जोड़े, नु कहे, बस एक ही काफी है। न कहे ना कि ठीक है, हमने कहा, हाँ भरे। अच्छा रामफल जी, आओ फिर शादी कर ले, माला भी पड़ी है और देखो बाराती वगैरह भी आए हुए हैं। देख ले, चौड़े में भाग जागे हैं। हमारी हिंदू संस्कृति में एक ही पत्नी होती है और एक ही पति होता है, इसलिए मैं दूसरी शादी नहीं कर सकता, मेरी शादी हो गई। हाँ, देख, हाँ, इधर आ। ताऊ जी, एक बात बताओ आप कि बिना शादी के बच्चे होते हैं या नहीं होते? हैं? हाँ, पूछे किससे? पेट में आंत नी, मुंह में दांत नी, जीभ भी मुंह में यूं डोले जैसे रजाई में बालक खेले है। बच्चे होते हैं या नहीं बिना शादी? हैं? होते हैं। तन्ने कितने कर रखे हैं? पांच। क्या बात है? यू ही काम था के? मन्ने तो यूं लागे पांडव इसे के हों। हाँ। कह दे अपनी बात। मेरी बात सुनिए। सुना। हाँ। बनूंगी बहू पटवारी की। चलो अच्छी बात है कि मना कि मैं किसे का तो घर बसे। देख मुझे ऐसा वैसा। लेकिन मन्ने एक बात बता दे। हाँ। बस एक ही पूछूंगा। बता। और के लूटेगी? बन के बहू। न्यू बता, बहू शब्द, बहू शब्द इतना क्यूट सा, प्यारा सा, अर तू कैसे कुत्ते की तरह बहू बहू लग रहा है? हैं? यानी कुत्ते इसे बोला करें जिसे मैं बोलूं? और के बहू। तन्ने के बेरा, डिपार्टमेंट में रह के आ रही है के? रात ने बोला करे जब म्हारे घर के सामने। नी, तन्ने के बेरा? मन्ने बेरा है। फिर तो इसका मतलब डिपार्टमेंट में रह के आ रही है। मेरी बात सुन, ऐसे बताओ जी कि पटवारी कौन कौन है यहाँ? है तेरी। बालाराम। बालाराम हैं? इसका मुंह तो देख, बैरी इतना काला है, अगर 9 महीने के बजाय 12 महीने रह जाता पेट में ताई के, तो अफीम का गोला बन के निकलता। और देख, मुझे ऐसा वैसा हस्बैंड नहीं चाहिए। बता, बता। पटवारी हो। जल्दी बता। बनूंगी, बनूंगी, बनूंगी बहू पटवारी की, बनूंगी बहू पटवारी की। अरे के लूटेगी? हाँ। अरे के लूटेगी? अच्छा। अरे के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की? अरे के लूटेगी बन के बहू नौकर सरकारी की? बनूंगी बहू पटवारी की। ओ। और देख, जब मेरी पटवारी के साथ शादी होगी तो क्या होगा? ये जितने भी छोरे, यानी कि मेरे देवर जेठ, हाँ। जब मैं बाहर निकलूंगी तो मुझे सारे कहेंगे कि देख पटवारन आगी, पटवारन। बताऊंगा, कहे अपनी बात। ओ पटवारन, हाँ पटवारन मन्ने कहे गाम के, पेटा भर जागा। भाई लोगों, या तो बीरबानी के आदमी के लिए मोहर लाग्या करे। किसे गांव के सरपंच ते ब्याह कर ले, सरपंच नहीं कहेगा सारा गांव। अच्छा। पंच ते कर ले, पंच नहीं कहेगा। थानेदार ते कर ले, थानेदार नहीं कहेगा। सूबेदार ते कर ले, सूबेदार नहीं कहेगा। फौजी ते कर ले, फौजी कहेगा। चौकीदार ते कर ले, चौकीदार नहीं कहेगा। अच्छा। और कोई पसंद ना। हाँ। मूछ वाले बाबा देख रही है, मूछ वाले बाबा ते कर ले। अच्छा वो। सारा गांव माँ कहेगा। और यो भी पसंद ना, बढ़िया से डाकिया ते कर ले, सारा क्षेत्र डाकण कहेगा। मुझे तो पटवारी चाहिए। हाँ पटवारन, देख पटवारन मन्ने कहे गाम के, पेटा भर जागा। अरे दारू पी के, हाँ। अरे बोतल पी के, अच्छा। अरे दारू पी के पटवारी कित बाहर पसर जागा। हाँ। दारू पी के पटवारी कित बाहर पसर जागा। करेगा, करेगा, करेगा इज्जत प्यारी की, करेगा इज्जत प्यारी की। सरकारी अफसर, हाँ। सरकारी अफसर, हाँ। सरकारी अफसर करे गुलामी अपनी नारी की। सरकारी अफसर करे गुलामी अपनी नारी की। ओ चढ़ी, मारो ढोके पे ढोके। और बता। इधर आ, सेंटर में आ। सेंटर में आ। बता, इतना डरे क्यों है मेरे पे? हाँ? देख। दिखा। यू दिखे है। हाँ। जब से आई मैं। आई तू? हाँ, जब से टुकर टुकर मेरी तरफ देख रहा है। देखण की चीज तो देखी जागी। मतबल के दे रहा? देखण की चीज देखी जाएगी, खाण की चीज खाई जाएगी, पीण की चीज पी जाएगी। अच्छा। बता, इसमें बुराई के? और ऐसा वैसा पटवारी नहीं है वो। कैसा है, बता। जब बण ठण के, हाँ, दई यू ही बैठा, इसी ने लगा ले। हाँ, हाँ, बताऊंगा, चल। जब यू बण ठण के चलेगा सुबह नहा धो के। पटवारी की तो बुराई करूँ ना। अच्छा। कत्ती भी। बाकी तेरी छोड़ूं कोनी। क्यों? बता। हाँ। वो बाबूजी, वो बाबूजी बन के चाले करके नैस टोरा। एक मिनट में, तने एक मिनट में, हाँ? तने एक मिनट में धमका दे कोई मेरे जैसा छोरा। जा, जा। एक मिनट में धमका दे कोई मेरे जैसा छोरा। सेवा करे, सेवा करे, सेवा करे दुनियादारी की, सेवा करे दुनियादारी की। यूं कह रही है कि सेवा करे दुनियादारी की। ठीक, पटवारी बाबूजी दुनियादारी की सेवा करेंगे। हाँ। लेकिन तू उसकी सेवा में कैसे कैसे डोलेगी? कैसे? जब पटवारी टाई वाई, सूट बूट, जूता वूता पहन के अपनी ड्यूटी पर तैयार होगा जाण खातर, और तेरे तै कहेगा, "ओ पटवारण, इस झोला ने गाड़ी में डाल दे।" अच्छा। घणी दूर गाड़ी होगी और घणी दूर घर होगा। तो? अब तो ठा के झोला है, चलती कितनी किसी सुथरी लागेगी। किसी? बताऊं? ताली ठोक दिए, बात बढ़िया कहूं तो। और तो बुरा मत ना मानिए। बुरा मानने की बात होगी, बुरा ही मानूंगी। तू झोला टांगे, हाँ? तू झोला टांगे, ओहो। तू झोला टांगे हांडे जा जणू गधी कुम्हारी की। तू झोला टांगे हांडे जा जणू गधी कुम्हारी की। पीछे काहे को, पीछे कहाँ जा रहा? इधर आ। यूं बता, तूने मुझे गधी कहा? मैंने? हाँ। तुझे? हाँ। नहीं तो। अभी बोला। मैंने तुझे? हाँ। मैंने इसको गधी कहा जी? कोई बता दे हाथ ठा के, मैंने इसको गधी कहा? अरे। अभी, अभी जस्ट। मैंने कद कहा? जस्ट 2 सेकंड पहले। क्या कहा? कि झोला टांगे हांडेगी जैसे गधी कुम्हारी तो की। मैंने तो यूं कहा कि जैसे। जैसे? यानी कि तूने मुझे ही कहा। नहीं, मैंने तो ये कहा था कि जैसे, मन्ने के बेरा तू है। मैं? हाँ? ओ मने बता, तू मने बता, तू के चावे, क्यों झगड़ा छोवे सै? अरे पटवारी के, पटवारी के चक्करां में क्यों जिंदगी खोवे सै? अच्छा। ओ पटवारी के चक्करां में क्यों जिंदगी खोवे सै? लाइनिया, लाइनिया, हाँ। लाइनिया तहसीलदारी की, लाइनिया तहसीलदारी की। तेरी रे रे मट्टी। अच्छा। तेरी रे रे मट्टी। हाँ। तेरी रे रे मट्टी हो जाएगी इस जोबन क्यारी की। तेरी रे रे मट्टी हो जाएगी इस जोबन क्यारी की। ओ गुरुजी। ओ, ओ, छोरी। हाँ। नू बता रामफली। ए, पटवारी करे और अच्छा। मैं तो यूं कहूं एक ना दो दो कर। अच्छा। और हम चालें, म्हारा टाइम हो लिया। ओए रामफल। ए। नू बता। हाथ छोड़। नहीं छोड़ूंगी। Don't touch my hand. ओहो। हट। नू बता। क्या बताऊं? तू कवारा ना, तने ब्याह ना करा ना अभी तक? नहीं, मन्ने नहीं करना। फिर तो सही है। नहीं, मन्ने करना नहीं, सही के। मन्ने ना जरूरत है ऐसे पटवारी की। कैसे की जरूरत है? मुझे तो तू ही सेट हो गया। रामफल ने टोह ले पर बढ़िया है। ना देख, तू मेरे गेले ब्याह कर ले। ना, ना, रामफल करेगा। रामफल जी ने तो, अच्छा, रामफल जी कह रहे कि जवानी है ये, मैं तो बूढ़ा हो गया। अच्छा, के? हाँ। रामफल ही तो बुड्ढा, मन्ने तो बुड्ढा कोनी। मैंने तो तेरे गेले ब्याह करना है, बता। बता, कैसे करेगी? हाँ। पटवारी का, पटवारी का साथ छोड़, मन्ने पकड़ा हाथ तेरा। ओरे बहनी भैरो, ओरे बहनी भैरो, राजेंद्र देगा साथ तेरा। अच्छा, बहनी भैरो यार, राजेंद्र देगा साथ तेरा। भूल मन्ने, भूल मन्ने, भूल मन्ने पहल्या भारी की, भूल मन्ने पहल्या भारी की। पहले भूल करी जो करी, हाँ। लेकिन इब एक काम कर ले। के? अपने घरे अपने माँ बाबू धोरे फोन कर दे। अच्छा। न्यू के बारात आ रही है। बारात? हाँ, यहाँ को पहाड़ी राजस्थान तै बारात आ रही है। पक्की बात है? पक्की बात। न्यू बता, ये बारात में सारे ही आवेंगे के? बराती तैयार बैठे हैं, ये न्यू की न्यू बैठ लेंगे गाड़ियां में। अच्छा। हाँ। हर सुरेश चंद। हाँ। हर सुरेश चंद। हाँ। हर सुरेश चंद गोरा नर तेरी खातरदारी की। ए सुरेश चंद गोरा नर तेरी खातरदारी की। बनूंगी, बनूंगी बहू पटवारी की, बनूंगी बहू पटवारी की। लूटे।